डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। रिदम रिकॉर्डिंग स्टूडियो जाता रे बलमुआ बोली बम बोरिंग पर नहा के गलती से ये हो बाबा लहसुन मरचा खा के भोले बाबा तू विचार करी हो राजा जी के बेड़ा पार करी हो भोले बाबा तू विचार करी हो हमर सैया के उद्धार करी हो जाइब भाड़ा भफले रही कंवर सजा के गलती से ये हो बाबा सैया लिहल खा के भोले बाबा तू विचार करी हो सैया जी के बेड़ा पार करी हो भोले बाबा तू विचार करी हो राजा जी के बेड़ा पार करी हो। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। ए भोले दानी सुनले बानी राउर बहुते कहानी हो पहिला बेरी जाता बेसैया संग में गौतम फुचानी हो संग में गौतम फुचानी हो ए भोले दानी सुनले बानी राउर बहुते कहानी हो पहिला बेरी जाता बेसैया संग में गौतम फुचानी हो राहुल रणजीत पे तू रखी हो ध्यान के नाहू न भटकस बाबा बटे न दान भोले बाबा तू विचार करी हो राजा जी के बेड़ा पार करी हो भोले बाबा तू विचार करी हो सैया जी के बेड़ा पार करी हो। रिदम रिकॉर्डिंग स्टूडियो डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। पी के गाजा हमारो राजा नाश्ता में गईले माताई हो गजब के भक्का में गलती कैले उनके नहीं बुझाई हो उनके नहीं बुझाई पी के गाजा हमारो राजा नाश्ता में गईले माताई हो गजब के भक्का में गलती कैले उनका नहीं बुझाई हो चिलमुता झोला में लुका के पियलन संगतिया सबके संग ही बोला के भोले बाबा तू विचार करी हो राजा जी के बेड़ा पार करी हो भोले बाबा तू विचार करी हो